सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। असमान के बदरी लगभग छंट चुकल हे, बाकी मध्य प्रदेश में कमलनाथ सरकार पर खतरा के बड़री मर्रा रहल हे। राज्यपाल लालजी टंडन कहलन हे कि आज विधानसभा में करावल जाए फ्लोर टेस्ट, जे ठीक उनकर अभिभाषण के बाद करावल जाए। दोसर तरफ मध्य प्रदेश विधानसभा के अध्यक्ष प्रजापति कहलन है कि आज के कार्य सूची में फ्लोर टेस्ट शामिल न है, जेकरा से संशय के स्थिति बरकरार है। उन्हें पार्टी के विधायक सभे भोपाल बुला लेवल गलन है। समाजवादी पार्टी के दो गो विधायक के अखिलेश यादव कांग्रेस के पक्ष में वोट देवे के बात कहलन है। 156 देश के अपन चपेट में ले चुकल कोरोना वायरस से अबले लगभग 1.5 लाख आदमी प्रभावित हथन। भारत में 112 आदमी कोरोना से प्रभावित हत। 2 आदमी के भारत में भी मौत हो चुकल है। विदेश में बसल 1400 भारतीय के भारत लावल गेल है। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सार्क देश के शासनाध्यक्ष सभा के साथे वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कहलन कि कोरोना से घबराए के कोनो जरूरत न है, एकरा लेल तैयारी करे के जरूरत है। प्रधानमंत्री के ई पहल के तारीफ नेपाल, भूटान, बांग्लादेश, अफगानिस्तान के शासनाध्यक्ष कैलन है। पाकिस्तान एक बेर फिर से कश्मीर के राग अलापल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 7 देश में कोरोना से लड़े लेल 74 करोड़ के मदद के भी पेशकश कैलन है। कोरोना के चलते चिकन के धंधा एकदम से चौपट हो गया है। अरवल में तो एगो दुकानदार मगनी में अपन मुर्गी सभे के बीच लुटा देलक। औरंगाबाद में लगातार पानी बरसे से 500 भेड़ा भेड़ी के मौत हो गया है। भेड़ा भेड़ी पोसे वालन मुआवजा के मांग सरकार से कैलन है। पटना के परिवहन विभाग भी फेंकल बड़ी संख्या में भेटायल आधार कार्ड और वोटर आईडी। कश्मीर के अनंतनाग में 4 गो आतंकवादी सभे के सेना के जवान मार गिरौलन। कोलकाता में बेलूर मठ के अगला आदेश तक कोरोना के चलते बंद कर देवल गेल है। अलीगढ़ में तेल के बढ़ल दाम के खिलाफ कांग्रेसी सभे सड़क पर उतर के प्रदर्शन कैलन। 31 मार्च तक सभे फिल्म के शूटिंग कोरोना के चलते बंद कर देवल गेल है। राज्यसभा चुनाव से ठीक पहले गुजरात के 5 गो कांग्रेसी विधायक इस्तीफा दे दिलन है। इराक में अमेरिकी सेना अड्डा भी रॉकेट से हमला करल गेल है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के कोरोना जांच के परिणाम नेगेटिव आयलक है। न्यूयॉर्क एयरपोर्ट पर एकदम से सन्नाटा छायल है, काहे से कि यूरोप के सभ्य उड़ान अमेरिका रद्द कर देलक है। इटली में एक दिन में सबला बेसी कोरोना से मरे वाला के संख्या 368 पहुंच गेलक है। स्पेन के प्रधानमंत्री के घरे वाली कोरोना से पीड़ित है। स्पेन के सड़क एकदम से खाली खाली लौक रहल है। रोम में अकेले पोप कैलन कोरोना से बचाव लेल प्रार्थना। फ्रांस के पेरिस स्थित एफिल टावर के आम आदमी लेल कोरोना के चलते बंद कर देवल गेल है। शेखपुरा पिंड शरीफ में आयोजित उर्स मेला के अंतिम दिन उमड़ल भीड़ कोरोना के चलते ई उर्स मेला के समय से पहिले खत्म कर देवल गेल। नालंदा के मगढ़ा में 3 दिन चले वाला शीतला अष्टमी मेला या मगही मेला के शुरुआत हो गया है। राजगीर नौलखा मंदिर के 59वां वर्ष गांठ मनावल गया। पेट्रोल, डीजल, एलपीजी के दाम घटावे लेल गया जी में विजय मिट्ठू के नेतृत्व में कांग्रेसी सभे कैलन प्रदर्शन। कोरोना के लेके बोध गया में 21-22 मार्च के आयोजित होवे वाला अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन गया सदर एसडीओ के आदेश पर बंद कर देवल गए है। बेमौसम बरसात से गया जी के फल्गु नदी में बाढ़ आ गया है। और अब कुछ खेल के समाचार। यूरोप के सभ्य तरह के फुटबॉल लीग मैच पर प्रतिबंध लगा देवल गए है। जापान के प्रधानमंत्री शिंजो आबे कहलन है कि तय समय पर होए टोक्यो ओलंपिक। डेनमार्क के विक्टर एक्सेलेशन पहिल बेर जीतलन ऑल इंग्लैंड बैडमिंटन चैंपियनशिप। और जहां तक मौसम के सवाल है, अभी उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र पर बर्फ गिर रहा है, बाकी इन्हें आसमान साफ है। मौसम विभाग सूचना देलक है कि झारखंड में 2-3 दिन में पानी बरस सका है, जकरा से पानी बरसे के संभावना इधरों बनल है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।